वाह भाई, हमें भंवर जी, बीकाराम जी, होन जी, बीजाराम जी, कांई विचार हुयो। अरे सा। अब मैना बाज। अरे सा, हाँ सा। मैना कह्यो रे भाई, यूं है सेठ। हाँ सा। अब सो बताई बात। बात। वो बात बताई जिकने मायने तो नारी री गलती आई। अरे सा। अर ओ के नर बड़ो। मैं कहूँ नारी बड़ी। मैं कहूँ नारी बड़ी। अरे सा। नारी बिना भाई नर बड़ो वे को नहीं। नारी रो पूरो लारे सहयोग वे। अरे सा। जणा नर बड़ो। नर बड़ो वे। बाकी नारी रे सहयोग बिना आदमी बड़ो वे को नहीं। ए सुओ तो थने ही केवे है। अरे सा। अब नारी कीकर बड़ी है जिकनी मैं थने बात बताऊं हूँ। अब सेठ देवे हुंकारो। अरे सा। अर सुओ बैठो बैठो हुणे है। मैना कह्यो रे सुआ, तू हुण। अरे सा। तू थारी बात बताई दे। हाँ, मैं भी तो बोली नी। मैं भी तो बोली कोनी। अरे सा। अब मैं म्हारी बात बताऊं। हाँ। तू बोलो बोलो, हुण। हुण। तो के ठीक। अरे सा। अब बा मैना तो केवे। केवे है। ए सेठ हुंकारो देवे है। सेठ हुंकारो देवे जणा मैना कह्यो रे सेठ। अरे सा। एक तो राजा रो कंवर। कंवर। एक हुतार रो लड़को। अरे सा। एक सेठ रो लड़को। अरे सा। और एक दर्जी रो लड़को। अरे सा, चार। ए चार लड़का जको चारां रे बहुत अच्छो प्रेम। प्रेम। चारों ही कांई करे के भाई, तीनों ही राजा रे कंवर बिना 1 मिनट ही रेवे को नहीं। चारों ही जणा एक ही जगह रेवे। अरे सा। जणा बां रे मायने एक तो हो राजा रो कंवर। कंवर। ए तीन हा जका हगळा ही राजा रे कंवर रे कने। कने। राजा विचार कर पूछ रे बेटा, ए तो कहा पिताजी, आरे बिना मने नींद आवे नी। नींद ही नी आवे। अरे सा। जणा राजा कांई करे के बाने पूरो ही बाने हाथे राखे। अरे सा। अर बाने केवे रे भाई, अर म्हारे कंवर रे हाथे रेवो। रेवो। अब कंवर रे वे कांई करे, पूरे दिन भेळा रेवे। अरे सा। आथणा अंधारो पड़े जणा बे आपरे घरे जावे है। वाह भाई भीखाराम जी, अब बारे एक दांत रोटी छूटे है चारां री। चारों ही बे भेळा बैठा रेवे तो बाने खर्चा रे बर्चा रे बूझा पाछे राजा ही देवे। देवे है। अरे सा। चारां री इतनी दोस्ती हुई। गहरी। गहरी दोस्ती हुई। अरे सा। अन राजा रो कंवर एक दिन कह्यो रे भाई यूं करो। अरे सा। बढ़िया तबेला रे मायनूं घोड़ा काढो। काढो। अर बढ़िया हिणगार। अरे सा। अन घोड़ा फेरने वास्ते हालो। हालो, चारों ही। चारों ही। अरे सा। अब चारों ही मोटियार हा। अरे सा। अर टाबर ही हा। हाँ। वाह भाई भीखाराम जी, हमें काढ़िया तबेला मूं घोड़ा। घोड़ा। बे राजा रा घोड़ा थाने कह दियो नी। हाँ। अब तबेला रे मायने आदमी राख्योड़ा सेवा चाकरी करे है। घोड़ा ने बढ़िया रात भर जको नेके। अरे सा। टेम माथे बढ़िया दाणो देवे। देवे। एक घोड़े माथे एक आदमी सेवा। अरे सा। राजा री राजधानी। हाँ सा। बारे चीज री कांई कमी? कमी सा। उबा हिणगार करे। बढ़िया घोड़ा ने सिणगार परार, बढ़िया हंज हूत कर, बाने चारां ने दे दिना है। अब चारों ही जणा घोड़ा रे सवार हो गया है। चारों ही घोड़ा रे सवार हुया रा, घोड़ा ने आ म्हारा भाई खांचिया। अरे सा। घोड़ा खांचिया, बया, बैठा, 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 आगे नंदी आय गी है। अरे सा। राजा रो कंवर कह्यो रे, घोड़ा नंदी में उछाळो के। अरे सा। घोड़ा जको कांई के नंदी रे मांय तेरू हुया करे। अरे सा। और नंदी रे मांयने घोड़ा दबा दब छलांगा लगाय लीनी है। छलांगा लगान पेली तीर घोड़ा पूग गया है। अरे सा। अब पेली तीर जको कांई विचार हुयो भाई। अरे सा। सिकोतरियां ऊभी। ऊभी है। फटाफट मंत्र फेंकिया माथे। चारों रे। और चारां ने कब्जे कर लीना है। चारों ही लड़का ने कब्जे कर आपरे ठाया माथे ले गया है। ठाए माथे ले जान अब चारां ने कांई करे के चारों ही जणिया सिकोतरिया ब्याव कर लीना है। अरे सा। अब कंवर आपस में बात करी रे भाई, हमें कांई करो? अर बे चारूं ही जणियां कह्यो, जे चूंखारो ही करियो तो म्हे थाने चारां ने मार देवांला रे सा। हैं? हाँ। तो के चूंखारो ही करियो तो म्हे मार डालां। अरे सा। अर नीं म्हे थारे साथ रे मांय ब्याव करां। करां। अर हाँ, म्हारा भाई, अठे आपां रे आनंद मंगल ऊं रेवो। अरे सा। कोई चीज री म्हे थाने कमी राखां को नहीं। वाह भाई, चारूं ही जणियां ब्याव कर लिया, घरवास कर लीना है। अब बे सुबह जावे चुगो चुगने वास्ते। अरे सा। सिकोतरियां चुगे वास्ते जावे जणा कांई करे के बांरे उड़द फेरे। अरे सा। अर फेरान बांने पक्षी बणाई देवे है। पक्षी बणाई। अरे सा। और पिंजरे रे मांयने घाल देवे। पैक कर दे। पैक कर देवे। अरे सा। और बे आपरी पाछी जाती रेवे है दिन भर। दिन भर जा जवार पाछी आवे। अरे सा। और भळे आने शाम रा पाछा पुरुष बणाई देवे है। अब यूं बांने बणावता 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 बातां रा दिन बेगा ही आवे। आवे। अर कंवर ने बे लारला बे आथणा कह्यो रे कंवर बेटी रा बाप, आछो काम करियो थे तो। अर क्यूं तो एड़ी घोड़ा री सवारियां करो। हाँ। अर क्यूं अठे आवां। आवां। कठे लारे माँ बाप रिया है, कठे परिवार रियो है। रियो है। अरे बेटी रा बापां, अठे जे थोड़ो घणो चूंखारो करां तो मारतां जेज करे कोनी। अर मार दे। अरे सा। अब वे आपस मांयने हथायां करे रे बैठा रेवे। रात रात तो आंने पुरुष बणायोड़ा राखे। अरे सा। और सुबह दिन उगता पाण ही आंने पक्षी बणाई देवे है। अब यूं बणावता बणावता बातां रा दिन बेगा ही आवे। अरे सा। एक विण सेठ रे लड़का रे सिकोतरी रे बहुत अच्छो प्रेम। अरे सा। बहुत अच्छो प्रेम होगो जणा अब बांने मारणी टेम आई। आई है। अब बे चारूं ही जणियां कह्यो भाई, आज हूं पांचवें छठे दिन आंने मारना है। और आपां आंने मार। अरे सा। और भक्षण कर लेवां। आ बात कही, आपस में चारूं ही जणा बात करी। अरे सा। कह्यो देखो भाई, कोई भेद मती देजो। हाँ। और भेद दे दियो तो लड़का पार हो जावेला। जणा चारूं ही रे मांयने आपस में कह्यो भाई, कोई भी भेद देवां को नहीं। और आज भाई पांचवें दिन आंने आपां चारां ने खत्म कर देवां। अन चारां ने भक्षण कर लेवां। अरे सा। अब वा छोटोड़ी सिकोतरी, बिण सेठ रे लड़का माथे जीव बहुत प्रेम रेगो। अरे सा। बिण विचार करियो रे बेटो देखो। हाँ सा। अर आपां यां रे जंगल में भेळी आयगी। आयगी। अब जे हाथे नी बेवां जणा बैठे नहीं। अरे सा। राह में भेळी नी बेवां तो ही बैठे बैठे नहीं। ए आपां ने मार देही। अर हमें आंरी जान कीकर बचावां? अरे सा। अर इता दिन तो आपां आंने पति परमेश्वर राखिया। अरे सा। अर ब्याव करियो। करियो। अर अब हागे ही आदमी ने पाछो आपां खत्म कर। करो जणा पछे। आ बात आपणे बैठे कोई नहीं। अरे सा। अब भाई बा मन में विचार करे बेटो, चारां री जान बंचावणी। बचाओ कीकर? अर बंचावां कीकर? अरे सा। चौथो दिन के भाई दो दिन आडा रिया। हाँ सा। अर इण शाम रा आपरे पति ने कही। कह्यो है। पति ने कह्यो रे पति, आज यूं करजे। अरे सा। सुबह दिन उगता पाण है। हाँ सा। मैं थने पक्षी बणाऊं को नहीं। तू छाने ओटे लुकन बैठ जाजे। बैठ जाजे जको मने बे पूछी काई भाई बणाई दियो, जण मैं कहूं भाई बणाई। बणाई दियो। यूं कर मैं तो अगली चुगे में निकल जाऊं। चुगे में निकल जावां जणा थने ए देऊं उड़द। अरे सा। ए उड़द पड़िया है। हाँ सा। ए उड़द ले परा'र तू बांरे माथा कर फेरजे। फेरजे। जको पाछा बे पुरुष बण जाही। पुरुष बणिया रे बाद रे मायने भाई बुआरा रे मायने घोड़ा बंधिया। अरे सा। घोड़ा बंधिया है जको थे बे घोड़ा काढ लेजो। घोड़ा काढ परा'र थे अठूं रवाने हो जाजो। अरे सा। रवाने हो जाजो जको देख लड़का, उलोड़ी तीर तो है म्हारी। म्हारी। और पेलोड़ी तीर है थारी। थारी। जे पेली तीर पूगा जणा तो थारी ध्यान बंच जाही। अर जे उलोड़ी तीर रेगा, हाँ सा, तो। तो ध्यान बंचेला को नहीं। अर विने कह्यो, देख लड़का, एक बात कहूं थने। भले। अर आने अगर जे ठा ई पड़ जावे। अरे सा। अर जे लारे आ जावे। आ जावे। भाई ठा पड़ जावे कि भाई कंवर राजकोट हूं निकलगा। निकलगा तो लारे। तो ए सिकोतरियां उडियोड़ी लारे आवेला। आवेला, हाँ, आकाश में। लारे आवेला आकाश में, जणा मने हाथे आवणो पड़ेला। पड़ेला। मने हाथे आवणो पड़ेला, जणा थे उलोड़ी तीर रेगा, जणा तो थाने पाछा लेन आ जाई। अरे सा। अर पेली तीर पूगा नी। अरे सा। जणा थे बंच जाओ। अर जे भाई आने ठा पड़ जावे, उलोड़ी तीर थे रह जाओ। अरे सा। तो मैं कहूं ज्यूं थे करजो। अरे सा। के आ एक तो थने देऊं बारी। हाँ सा। अगर जे मैं आवती दिखां जणा इने बारी ने खोल र थू बिखेर देजे। अरे सा। बिखेरेला जणा माने बिनो परणे जको तिणकलो तिणकलो चुग। हाँ सा। अर पाछी अठे ठाये लान मेला। हाँ सा। अर भले पाछी लारे आ जावे। आ जावे। भले लारे आ जावे तो थने ए उड़द देऊं। अरे सा। ए उड़द है जको तू बिखेर देजे, ये उड़द चुगो। बे उड़द माने चुगणा पड़। पेड़ी जरूरी है सा। उड़द चुगन पाछा ठाये मेल अन आवां जिते थे पार हो जावो, पार हो जाजो जड़े। पार हो जाजो, अर पेली तीर पुगा रे बाद रे मायने थाने लाख सौ बात केवे। अरे सा। किती थाने सोगना सपाटा दिरावे। दिरावे। अर किता ही नोरा थोरा करे तो थे पाछो कह दो मत। अरे सा, हाँ। अर जे कह दियो, हाँ सा। तो बे तीनों ही मने मार। हैं, के जे केवता पाणी तीनों बे मारे माथे पड़ेला। मारो फीमडो फीमडो बिखेर देही। जणा भाई, हूँ तो थारी जान बचाऊं। हाँ सा। अर थे ही आनी है पाछा भेद बताई। भेद बता दो। भेद बताई दोला तो मारी मौत आ जा। अरे, मामे धोखो वे। मामे धोखो हो। अरे सा। अर सेठ रा लड़का, मैं थाने माथे दया आएगी। आएगी। चारां माथे दया आएगी रे बापड़ा, कटे बक में आन झिलिया। झिलिया अठे। अर ए सिकोतरियां रेगी। अरे सा। अबे इता दिन तो ब्याव शादी करी। करी। अर हमें थाने 5 दिन मारी। जणा भाई मने दया आई गी है। अब ओ ले, ओ थने मैं काम केऊं। हाँ सा। ओ काम थने करनो। करनो है, हाँ, हाँ। बे लाल बापड़ा ने बाने ठा है। ठा है नहीं, अरे सा। क्यों? के आ मैं सुबह काले मैं थने तो बणाऊंला कोई नहीं। कोनी, बे बणेला। बाने बापड़ा ने पक्षी बणा पिंजरा में घाल दे। अरे सा। तने बारू तो की वेला। वे नहीं, थने करनो है। थने वो काम करनो है। अरे सा। थने ए मैं उड़द देऊं। अरे सा। ए उड़द है जको ले जार बा पिंजरा माथे फेर दे। हाँ सा। पिंजरा माथे फेरता ई बे पाछा बारे काढ़ता ई पाछा पुरुष बण। अरे सा। पुरुष बण जाई। हाँ सा। ए तने ठाए ठाए ज्यूं घोड़ा बतायोड़ा है। हाँ, जो काम कर ले। तू थारो काम कर लीजे। वाह भाई, तो कह्यो रात भर तो बढ़िया हथायां करी। करी है। अर सुबह भाई भीखजी दिन उग गयो है। दिन उगो सुबह न बा बिने लड़के ने लुकाई दिनो है। अरे सा, लुकायो मैं तो। बे जको कई करियो, आप आपरे पति हा जका ने पक्षी बनाई दिना है। पक्षी बना पिंजरा में बंद कर दिया। पैक कर दिया है। पिंजरा में बंद करने ने गयो, किकर बाया बनाई दियो, जगह बढ़ाई दियो। हाँ सा। सो जना हल्लो। हल्लो हटो। अब बे चारों जणियां तो आपरे शिकार माथे जाती री है। चुगा माथे जाती री, अड़ने बे काशी भां पूगी। अरे सा। अर इन लड़के बा फट उड़द लिया। ना सेठ लड़के। उड़द लेन बाने पक्षियां ने बारे काढ़ काढ़ न बाने माथे उड़द फेरिया। अरे सा। अर के बे पाछा पुरुष बण गया है। अब बा तीनां ने पुरुष बनाया। अरे सा, आ बात है। अरे तीनों ही कह रे लड़का तो अरे बेटड़ा बापा। हाँ। अर हमें काई करां? हाँ। तो के हमें मैं कहूँ ज्यूं करजो। हाँ। अर कहूँ ज्यूं नहीं करियो तो ज्यान बंचेला नहीं। अरे। तो के हमें आपां अठूं घोड़ा बंधिया है बुआरे रे मांय। मायने, बुआरे में। आप आपरे घोड़ा माथे सवार हो जाओ। अरे सा। अरे घोड़ा ने अठूं खाता खड़ देवो। कदा खड़दो जको भाई बा नंदी आवे नी। हाँ सा। बिण नंदी उले कानी तो है सीमा आंरी। आंरी, परिया आपांरी। परिया है आपांणी। अरे सा। आंरू नंदी पार होन पहले दावे पूगीजे कोई नहीं। अगर पहले दावे पूगे तो बळ भस्म होय जाही। हमें आपां यूं करो। अरे सा। के भाई हमें आपां अठूं रवाने हो जाओ। हाँ सा। अरे घोड़ा ने खासा खड़ दो। खड़ दो। खासा खड़ दो जणा। देखो भाई, भेज दियो है म्हारे बा जकी छोटोड़ी सिकोतरी। हाँ, बिण दिनो है। म्हाने बिण अरे बिणो नाव मती लीजो। हाँ सा। नाव नहीं बताओ। नाव नहीं बताओ। बताओ, हाँ, पकड़ी जाओ तो ही। ए, पकड़ी जावां तो ही नाव नहीं बताओ। हाँ, पाछी बाई बचाला। पाछो आपां जे पकड़ी जावां, बे कह देख भाई, म्हारे चारां में भेद कुण दियो? हाँ सा। तो आ बात नहीं बतानी। नहीं, नहीं बतानी है। और आ बात बताई तो बापड़ी ने बिने मार देवेला। अब चारों घोड़ा खड़िया जको मंगरे घोड़ा बेवणा हरू हो गया है। घोड़ा मंगरे भीर हुया, एक सिकोतरी कयो मेल्यां कीं न कीं मामलो दूध को है, दूजो है सा। है के दूजो, फटाफट पाछी ठाई हालो जी। अरे सा। हैं? हाँ। तो के ठाई हालो। अरे सा। अरे बिण कयो ही ओले। एले, काम बिगड़े। और काम बिगड़े, अरे। बापड़ा ने छोड़े को नहीं। अब भाई बांरे हाथे भीर होणो पड़े। पड़े सा। छे तेरी ठाया माथे आई। आई है, अरे सा। ठाया माथे आई रा उठे तो भले कह दियो नी कुणी कोई नहीं, कुटिया में काग उड़े। हाँ, कुटिया पड़े काग, आलूणा ताप, उठे बायरिया माटी मळे। अरे सा। अरे इणे कयो रे बैठो, चारां रे मायने कोई न कोई भेद दे दिना है। अरे पहला बताओ भेद कुण? किण दिना, हाँ। हमें बाई के मैं नी दियो, बाई के भेद मैं नी दियो, बाई के मैं नी दियो। बे गया, वे कोई नी। हाँ सा। अगर भेद बिना बे पार नहीं होता। होता नहीं, हाँ। है के हालो बुआरा में देखो। अरे सा। बुआरा में देखे तो घोड़ा कोई नहीं है, घोड़ा नहीं है। ओहो, घोड़ा ले निकल गया है। हाँ, म्हारा भाई लारे उडोके। हाँ, उड़ान भरी है। हमें सिकोतरियां ही बैठो। हाँ सा। बारे उड़ान भरता भाई, कांई टेम लगे है। अबे साड़ा डाड़ा, साड़ा डाड़ा बेवणी हरू हुई। अरे सा। बा बापड़ी प्रेम आली जको बा आगलूं लारे बे। लारे बे, हाँ सा। बा जाणे रे बेटी, ए तो खाती बेवे। थोड़ा धीरे बो। ए पूग जाई। जाई। थोड़ी आगी रीवी ने वो सेठ रो लड़को लारे। अरे सा। वो घोड़ो हगणा री लारे, बे आगे। अरे सा। अर वो लारे। लारे। अरे बिनी दृष्टि पड़ी, आ रा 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 रा। अपनो पति लारे। लारे, हाँ। अरे बापड़ा ने इने मार। मारी। बिण कने ही बे चीजां। हाँ सा। थोड़ी आगी रीवी के बिण बारी ने फेंकी। फेंकी। तीनों तीनों बिखेर दिना है। तीनों तीनों बिखेरियो न बे कयो, ए भायां, घर फूटा ने कारी लागे को नहीं। अरे सा। कुणी न कुणी अपणे मायनो चारां मूं भेद दिना है। अरे भेद बिना ए बातां वे नी। अने कांई ठा के भई आ बारी भेळी करणी पड़ी। हाँ। हाँ, अटके भेळी करो। अरे सा। हमें तीनों तीनों चुगणो हरू करियो। करियो है। तीना तीना चुग चुग ने ठाये ले जान मेलिया। अरे सा, कोई बैठी हवा भके। भके। बाहर आवता कांई टेम लागे। लागे, हाँ सा। दे दे तेरी पूग गी है। 10-15 पांवडा लारे रीवी के बिण उड़द फेंकिया। फेंकी दाल उड़द आली। उड़द फेंकिया रा, उड़द चुगणा हरू कर दिना है, अरे सा। उड़द चुगणा हरू करिया, जिते नदी रे किनारे पूग। पूगा है ठेठ। पूगा गयो, कंवर गयो, घोड़ा अटके पाणी में। पाणी में, हाँ। हाँ, पाणी में फेंको के। अरे सा। दबा दब घोड़ा ने पाणी में कुदाई दिना है। अब भीखाराम जी एक रो एक उड़द चुग परी। अरे सा। अर सिकोतरिया पाछो ठाए पूगतो कर। अरे हाँ सा। अर लारला तो पूगा आगे। आगे। अर सेठ रो लड़को रो घोड़ो आधे टेरे गियो है। पाणी रे मायने घोड़ो रियो और सिकोतरी जार घोड़े रो पूंछड़ो पकड़। हेठो पकड़ियो सा। हेठो पकड़ियो, हमें खांचे बिने पाछो। पाछो। पाछो खांचे, घोड़ो आगे खांचे रे बा पाछो खांचे। खांचे, अरे सा, खांचा ताण हुई। यार, विणे कयो रे, आ मौत आई गी है। अब भाई कांई विचार करियो भीखाराम जी। अरे सा। अरे बिण असारो करियो घणो ही। अरे सा। घोड़ा ने थोड़ा चाबक बा के। हाँ। अब बिण दो तीन चाबका बाया। बाया है। घोड़ो घणो ही बापड़ो अफाण करे। करे पण पण बिण सिकोतड़ी रे पूंछड़ो पकड़ लियो हेठो। पूंछड़ो पकड़ियोड़ो जिते लारे सिकोतड़ियां दौड़ी। अरे सा। चारों ही लारे, बा में घणो ही धक्को देवे भेळी। हाँ, पण देवणो कांई वे कहूँ, हाँ। बे तीन रेगी। तीन रेगी, एक रो। चारों ही पूंछड़े दौड़ी। अरे सा। अरे बिण असारो करियो, कयो थारे कने कटार है। अरे सा। इण घोड़े रो पूंछड़ो बाढ़ दे है। पूंछड़ो बाढ़ दे, जो पाणी में पड़ी जिते तू पार हो जाई। अरे सा। वाह भाई, असारो दियो। हाँ सा। और के ठोकी इण कटार री। पूंछड़ी। दे दे घोड़े रो पूंछड़ो बाढ़ दिनो है। पूंछड़ो बाढ़तां जेज लागी रे दबा दब पाणी रे मांयने। पाणी रे मांयने रह गई है। पाणी रे मांयने पड़ी। ओ तो दे दे तेरो घोड़ो पार हो गयो है, पार हो सा। अब चारों ही लड़का तो इण तीर माथे ऊभा। अरे सा। और चारों ही जणियां इण तीर माथे ऊभी है। पाणी मूं निकल निकळार बारे आई। अरे सा। बारे आन बे कहे, भायां। हाँ सा। आपणे मांयनूं एक जणी भेज दियो। ना है। एक जणी भेज दे। हाँ सा। ओ काम करियो है। काम करियो है। अरे सा। अब बां चारों लड़कां ने बे हेलो करियो। हाँ सा। हुणो रे लड़का, क्या? हाँ। अब म्हाने बताओ, थाने भेद कुण? किण दिना? अरे सा। अरे बिण सेठ रे लड़के असारो करियो। अरे सा। अरे भायां, थाने म्हारी सोगन है, कहजो मती। कहजो मती। हाँ। बा आपणी चारां री जान बंचाई। हाँ सा, तो बिने आपे बचाओ। बिने आपां बंचाओ। अरे सा। अर जे थोड़ो घणो कह दियो तो केवता पाणे बिने मार देवेला ऊपर हमी। अब आपणे देखता मारेला। अरे सा। अर आपणी जान बच गई। हाँ सा। अर आपां ने कहन कांई करणो करणो है। ठा नी पड़ी जिते आरे गोम गाम में रे जाही। भाई चारां रे मांयने अब कांई कुणी भेद कहे, हाँ सा। किने कहवे भाई तू भेद दे दे। हाँ। अर यूं मारणी हारे कोई कोनी। सही बात ठा पड़े जण बे मारे ही। मारे सा। अब बे अड़ने पूछे, अर कंवर अड़ने ऊभा, बे अड़ने ऊभा। ऊभा है, अरे सा। चारों कंवर कहे, भाई म्हाने ठा को नहीं है। हाँ, के म्हाने ठा नहीं। हाँ। घणो कयो और के बे कयो रे भाई, आपणी तो जान बच गई। हाँ सा। मरदों घणी धूड़ धोरां री आरे लारे। लारे। कणाकली होई, हाय होई करे। करे। कोई कीं केवे, कोई कीं केवे, कोई कीं केवे, मरो घणी को घणी आगड़ी। अरे सा। हाची बात ही बताओ घणी, जको आपण तो पीछो तो कटे। कटे। और हाची बात ही जको बताई दिनी है। अरे सा। वाह भाई वे लाला, बो कम बापड़ो सेठो लड़को ना देवे। हाँ, पण रह नी दे। बे तीनूं ही कयो भाई रे, आ थारे छोटोड़ी सिकोतरी है। अरे सा। आ इण सेठ रे लड़के ने भेद दियो। दिनो है। थे लाला म्हाने पक्षी बणाया। अरे सा। और इण पक्षी बणायो को नहीं। जणा ओ म्हारी पछे जान बंचाई। अरे सा। और म्हाने थारो आगला रो भेद आ ए दिनो है। हाँ। इतो कहता जेज लागी भीखाराम। अरे बात तीन पड़ी। पड़ी माथे बिने। माथे पड़ी जको बिनो तो पांखड़ो पांखड़ो बिखेर दिनो है। अरे सा। बिखेर ने बिने खत्म कर दिनी है, दिनी सा खत्म। बिने खत्म करी, मैना कयो रे सेठ। हाँ। आ घटना देख। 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 सही। एक नर। नर। एक नारी, चार नर। बा एक नारी चारां री जान बचाई, चारां ने तारिया। चारां ने तारिया। अरे सा। और पाछा चारों ही एक ने मराय दिनी है। आ नारी बढ़िया हुया करे। अरे सा। इण कारण नर छोटो नारी मोटी। नारी मोटी सा। कीकर? हाँ। के भाई बिने तो कितनी दया आई। आई, हाँ। मन रे मायने दया आई के भाई आंरा माँ बाप अडीके। अडीके लारे। आंरा परिवार अडीके। अरे अठे बापड़ा इण सीमा में झिल गया है। अपने कब्जे आएगा। अरे सा। अर आंरी जान बचाओ। जणा देखो, एक नारी चार नर री जान बचाई। बचाई, अरे सा। और चार नर पाछा एक नारी ने मराय दिनी है, अरे सा। इणे कारण ऊं सेठां, नारी वे मोटी, मोटी। नर वे छोटो। छोटो। अरे सा। जणा सेठ बाने सुवे ने मैना ने कह्यो। अरे सा। के हुणो भाई। हाँ। नी तो कोई नर छोटो। छोटो। और नी कोई नारी। नारी बड़ी। नर और नारी दोनी बराबर हुवे। बराबर, अरे सा। नर बिना नारी बधे नहीं, नारी बिना नर बधे नहीं। नर री सफलता वे जको नारी रो हाथ हुया करे। वे सा। और नर और नारी रो जोड़ो हुया करे। अरे सा। थे आपस में लड़ीजो मती। मती। मैं थारे दोनां री कीमत बराबर लगाई देऊं। 5 अन 3 8 हुया करे। अरे सा। मैं थारे दो भाग कर दूं। अरे सा। 4 रुपये थारा, थारा। और 4 ही सुआ थारा। थारा। अरे सा। बरोबर। जणा बाने दोनां नी आपस रे मायने लड़ाइयां मिटी। मिटी। और सेठ बिने शिकारी ने पैसा दे दिना है। अब दोनी बे इता सुओ और मैना गुणी। अरे सा। बढ़िया ज्ञान री बातां बतावे। बतावे। बढ़िया अर्थ री भेद री बातां बतावे। रोज ही नहीं बारी बांध्योड़ी सेठ रे। अरे सा। एक दिन तो सुओ बात कहवे। अरे सा। और एक दिन बा मैना बात केवे है। सेठ रे देखो भाई के रोज नहीं टेम पास हो जावे। अरे सा। दुकान रे मायने बढ़िया पींजरो मेल देवे। मेल देवे। अर आपरे घरे आवे ज्यूं निवेड़ बकरे। अरे सा। अर बैठा बैठा तई करे है। जणा पछे भाई इणे हिसाब हूँ वार्ता बणी। अरे सा। अर सेठ बाने बढ़िया पालिया, बढ़िया चुगा चुगाया। अरे सा। अर सुआ और मैना रो ज्ञान रो कोई पार को नहीं है। जणा सेठ कह्यो, भाई थारी कीमत कितनी देवां? देवां। तो ही कम पड़े। कम पड़े। कारण पूजा वे गुण री। गुण री। और थारे मायने है बहुत गुण। गुण। अरे। गुण रो कोई पार को नहीं है। एड़ी भाई भीखाराम जी वार्ता बहुत बढ़िया कही है सर। आ है वार्ता नर और नारी। नारी री। अरे। ए बातां है जको कई है भीखाराम जी, मनोरंजन री बातां है। बातां है सा। बणायोड़ी बातां है। अरे सा। ए कोई साची घटना है कोई है नहीं। अरे सा। ए कई है कि भाई मनोरंजन हो जावे, घणी बड़ी बात। अरे सा, टाइम पास।